Hello, police station. और इब ले जाऊं था। फिर तन्नू का तो मतलब खतरा है, गांव तै बाहर जाण ना रही तू। काला सांप जिसने दूध पिया उसे न डस गया। यार, कपड़े तो देख लिए यार। फिर क्या हो गया? एकाधा छिट्टा लागो ना, साफ कर लिए यार, तेरा तो धंधा है यो। ये देख के घर है, जण तो सुर फार्म सै। अच्छा, जिद्दे फार्मी सुरा आ गया ना। बदमाशी तो बिल्कुल जीरो लेवल पर ल्या दी थी साहब। हैं? साहिल। हाँ भाई। आज शाम ने पार्टी करां, कई दिन हो लिए। कर ल्यो पार्टी, अपणा कोई दिक्कत कोनी। ले आओ फिर, 500-500 रुपये दो। दे दूंगा मैं तेरे ती नाका पे। नाका पे? मरवाओगा के? सीसीटीवी कैमरे लाग रहे हैं वठे। अरे पेन मंगाल के दे दूंगा 500 का, कोन्या बेरा पाटण दूं। अरे घुग्गू साहब आ गए। जय हिंद साहब। जय हिंद। साइड में हो। ये मेरी कुर्सी अब्बल गर्मी देख पाछा ना, घसड़ देनी बैठ जाए इसमें। सॉरी साहब। सॉरी साहब। मन्ने दिख रहे थे ताम जो काना फुंसी कर रहे थे। ना सर, हम तो भाई के बारे में बात करां थे। अरे भाई तो सारा ये देश है, मैं कसाई हूँ के? साहब, आप बहाल किसने करवाए? मेरी ईमानदारी ने। लेकिन सर, आपकी वीडियो भी तो थी रिश्वत लेंदे की। सब फेक थी। जो आजकल के लंगवाड़े सैं ना, जो कनपटिया पर जुल्फ गेर राखे हैं, उनके कारनामे थे मेरे बेटे। लेकिन सर, हमने तो देखी थी। भैया, सोने की ढाल दिख रहे हो जमा प्योर, ठीक है? काई लागी कोनी किते मरी सुरी। डीएसपी साहब ने बोले, भाई, जो साजिश थी तेरे खिलाफ, उस खातर हम शर्मिंदा हां, हम बेवकूफ बन गए। तो मेरे सेती काम करना है ना ईमानदारी से। जितना भी गड्डी आला सिस्टम बना है, सीधा मेरा आगे मेज पे। मेज के कच्चे ना बणियो, देख ले, मैं आप बांट दूंगा, तेरा भब्बा भर दूंगा। साहब, बड़ी मुश्किल तै तो आपका सस्पेंशन कैंसिल होया है, ये फिर रिश्वत लेणी है के? मैं नू सस्पेंड कोनी होया के रिश्वत ले ली। सस्पेंड नू होया हूँ कि डीएसपी साहब के गारे कोनी पुगे मेरे पे, जिद मारे पुगा के। अर जब थामने भी चाल नहीं पकड़ी, तो फिर मैं फेंकूंगा मेवात बॉर्डर पे। फिर लेवां साहब रिश्वत? हाँ, हाँ, इस तरह बोलिया जणू पहली बार लिया होगा। सौ चूहे खा के बिल्ली हज करण जाएगी, हैं? साहब, इलेक्शन टाइम है, लोग कम काढे हैं रुपये। अपणे सारे टेम बराबर हो हैं। जित्ती अगला आपकी गोज खाली नहीं कर देना, लठ मारी जाओ पछोड़ पे। चलो ठीक सै फिर सर, कर ल्यांगे। कर ल्यांगे नहीं, करांगे। अपणा जो महकमा है वो बॉडी का समान है, किते भी थोड़ी सी रुकावट आ जाए ना, पूरी बॉडी बेकार हो जाए। इसी प्रकार तै काम जो ऊपर नीचे आला है, चालदा रहना चाहिए, जिदे थाने चाले ये। फिर तो साहब रुपये चोखे खसोटने पड़ेंगे। खूब। देखो, ब्यावड़ी म्हैस की कदर हो, बाखड़ी हो ना कौन राखै है, फाटक में ठह जा तो भी कौन छुटा के ल्यावां। चलो हॉस्पिटल में चलां, मरीज एडमिट हो रहा। इधर आ रे। क्या हाल कर रखा है यो? हाँ भाई साहब, राम राम भाई साहब। राम राम तो ठीक सै, यो इतना गंद क्यां तै खिंडा रखा है? क्या बात होगी साहब? क्या बात होगी, क्या है? ये बर्तन देखिए, कै दिन के जूठे ये? रात के हैं साहब। मच्छी खाई थी? हाँ साहब, खाई थी मच्छी। सफाई भी रख लिया करो। कर ल्यांगे सफाई। कति भसड़ मचा के गेर रखी। साहब, पानी कम आता है, इसलिए दिक्कत आ रही है। अरे तो पानी कम आ रहा है, भांडे नै राख तै रगड़ लेंदे। बढ़िया है बालक सो थमी। ठीक है साहब, देखेंगे राख से। अरे देखेंगे नहीं, इस गंदगी तै कौन सा बीमार हो गया ना और मर गया, मेरे रासे हो जाएंगे। ठीक सै, फिर न्यू कहोगे इसके इतने बालक सैं, इसकी बूढ़ी माँ सै, कड़ दूंगा क्लेम थामने। ठीक है साहब, आगे से दिक्कत नहीं आएगी। माल कब आएगा? माल तो आ जाएगा शाम नै, और मैं दोबारा चेक करूंगा, जब नहीं सफाई पाई नै, बारणा तंबुआं में गेरूंगा। ठीक है साहब। नू क्यों करड़ा हो रहा है भाई? करंट करंट ला रहा है के? ना, ठीक सै जी। आड़े एक काला बाछा आ रहा है। ना जी, गेट बंद रखे ना हम तो। अरे, एक सांवला छोरा था आड़े, बूढ़ा। कड़े का जी? आड़े का है। सुई का? हाँ भाई, मैं के फाली का बताऊँ हूँ, लीला नाम है उसका। मतलब लंबा कर रखा मार मार के लठ। 3 नंबर वार्ड में पावा जी करता हूँ। अच्छा, 3 नंबर में। चोट कितनी लग रही है उसका? चोट तो डॉक्टर साहब बताऊंगा फिर। अच्छा। जणू कालड़ा मार के गेर राख्या है। साहब, शायद इससे गैल आली दवाई दे राखी है। अरे गैल तो इसका रोटा तो यो है, यो तो भाई छोरा तोड़ दिया। लीला, ए लीला। के बात रे? जमा ए मार के गेर दिया। और घुघू पुलिस की ड्रेस में। और जल्लाद की ड्रेस में हूँ। अरे ड्यूटी भी हिसाब की गाम वाली चौकी मारी है। अरे, के मारा तेरे इसा? जो पाछे इतनी चीस मारा है। राड मारी थी। राड मारी थी? फिर तो उनको देखा भी होगा। आगू में तेरी मसड़ सी कूटी थी। लिख, राड मारी है और 10-12 लाठी खोद मारी है, ये भी लिख दे। किमे टूट फूट भाई? ना, बस चोट मारी है मेरे तो। अरे पछोड़ पर टूट फूट आ रखे, पाछा पीट राख्या है खूब, खोद मार राखी है लाठियां की। लिख दे। तो कुछ फिर लैट्रिन वैट्रिन निकलती हो? के बाबू भुला रही है? जानलेवा हमला लिख दे। ठीक है सर। लीला, चोट किसने मारी है, नू और बता भाई। भाई साहब, मूधा सुत्या था मैं। मूधा क्यों? अरे रांडे मूधे सो आ रहा है, आगे बोल भाई। जी, एक जणा ने तो मुंह दाब लिया चादर तै और दूसरा ने लठ मारी। किस पर शक है फिर आपने? लखा पे है। लखा पे ना? हाँ। लिख, किसे नू बोल्या था कि लखा, और इसने सुन लिया। बयाना पक्का रहिए, बयाना तो कट गया ना, तो आड़े तै छुट्टी होगी तेरी, देख ले। खोरिया तो पछोड़ सेकणा पड़ेगा, ठीक है ना? चलो ठीक है। बयान पक्के, बयाना कच्चा ना रहिए। चल। आना आया था इसने तो। राम राम जी। राम राम। बैठो। आप नौकरी खातर आए थे उस दिन? हाँ जी, मैं वाए हूँ, खुशी। आपने ज्वाइनिंग खातर बुलाई थी ना मैं। लेकिन आपने तो चिमटे खातर बात करी थी ना? हाँ, पर आपने जेंट्स की वैकेंसी खातर मना कर दिया था ना, और मेरे खातर हाँ भर दी थी आपने। हाँ, हाँ, वो तो मेरे याद आया। फिर चिमटा नहीं आया, झगड़ा हो गया आपका उसके गेली? झगड़ा ना, म्हारा संबंध के था? वो अपना काम करे, मैं मेरा काम करूँ। खुशी, कहना तो मैं भी चाहूँ था तने उस दिन, अक या दुनिया मतलबी है। फिर मैं चुप रह गया। मखा काचा मन है, कदे मेरी बात चुभ जाए तेरे। बिल्कुल सर, आपने मेरे तै कह देणी थी, इब या ठोकर ना खाणी पड़े। अरे। चलो कोई बात कोनी, ये ठोकर खा खा के तो हम इतने स्याणे बने हैं इब। हाँ, या तो है। चलो छोड़ो उन बातां ने, तो आगा सुधारो। यो धरया रजिस्टर, जितना भी नफा नुकसान होगा ना, वो आपने जोड़ना पड़ेगा। कर पाओगे के? हाँ सर। वो क्या करे ना, पर्सनल सेक्रेटरी आज तो वा है मेरी। ठीक है सर। मन्ने शुरू में तेरे ती 15,000 बताई थी, धीरे धीरे बढ़ा दूंगा। ओके सर, रजिस्टर यो है? हाँ, यो है। ये सारे कारोबार की सारी लिखा पढ़ी तेरे जुम्मे है। ठीक है। सूर्या, चोट कलम की मार रू मैं। गेहूं देखा किस तरह बुलस गया। अर इबे देखिए के करूँगा। या कित तै आगी? इस तै तो मन्ने बात करनी थी। नू कह रहा है, सांप खुद टोंदा टोंदा मुस्टी का बिल कड़े से जी जा है। आड़े तो मुस्सी खुद ही सांप के बिल में बड़ गई। के कहना चाहो आप? कहना कोनी, जानना चाहूँ हूँ। एक रपिया खातर खेल बड़ गई तू ज्ञानी की। एक तो अपनी जबान ने लगाम दो, मैं नौकरी करूँ उसके। भेड़िए खोड में जा ली सै तै गलतफहमी पाल के, उलट पाई लिकड़िया, दूम दबा के ना बच जाएगी। लिकड़ना है, जाना है, वो मैं डिसाइड करूंगी, तेरी सलाह ना मांगी मैंने। देख खुशी, पहले मैं गधा था, इब मान ले खच्चर पे भी कोनी, सीधा घोड़े पे गया। यानी कबाड़ तै मैं सोना बन गया। अगर तू चाहवे मेरे गेली घर बसाना, तो मैं भी विचार कर सकूँ हूँ। क्यों जोर लगा रहा है? मैं मेरी उम्र आला गेल ब्याह करूंगी। बड़ी उम्र आला का चाहे सोना का घर हो, खुशी कोन जा। देख खुशी, तेरा उम्र का इतना ही खुमार हो रहा है ना, तो चिमटा तो ले कीड़ियां ने खा रखा था, वो तो जा लिया महाराष्ट्र। ये मेरा भतीजा जान ला रहा है, मैं नू कहूँ जम्मा नू छोरा मूंगफली वर्गा है, उस गेली करा तो बताई दिए। जिसा चिमटा था, उसा वो पाओगा? ना, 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 बकरी बरलाड़ में फर्क कर। चिमटा तो तने बेरा है ना, वो तो बेचारा टाइम पास कर रहा था, मने आड़ा मर रहा वो। लेकिन वो छोरा चाले भी सा हमारा बेरे जणु वो बस स्टैंड पर गोलागरी बेचनी चालता है। पंजा टेक कर ठावा है, छोरा गोड्डा आड़ती उठे है। तेरी सलाह की जरूरत कोनी मन्ने, अपना काम तै मतलब राख। खुशी, इस तरह की जरूरी ना देखे, गोज देख। गोज छोटी है, दिखे है, एक मामूली इंस्पेक्टर ही तो है। ए बावली, नीचली देख, इसमें तो बस तनख्वाह ही घला है। रुपया तै खरीदना चाहो के तू मन्ने? वो तो रुपया में थोड़ी ताकत हो के, इन खातर तो ज्ञानी तो जाली। तेरे तो घणा ही ठीक है वो। है के ठीक सै, बीमारी का पीपा हो, चालदा फिरदा। हांसै जित मुंह में दांत भी कोन दिखदे, बोल, भीतरला मांस भी इतना फूल रहा अगला। मैं नू कहूँ, जो अजगर ने मुंह खोल्या है, तन्ने लपेट लेगा भाई। इतना मोटा भी कोनी जितना तू बतावे है। ए, तेरा बॉडी वेट सै इतना तो पेट सै उसका, हैं? एक बोतल दारू पीता डेली वो। के बात रिश्तेदार, किस तरह उदास रहे? जाड़ दुखै? पाणी। रिश्तेदार, मेरी देही टूटेगी। क्यों? कौन तोड़ा तेरी देही? किसमें इतनी हिम्मत है? पुलिस। क्यों कालजा फेंकण में हो रहा है? लीलन सही बयान दिए हैं, बोले मेरे कोई पिछाण में ही कोनी आया। ना रिश्तेदार, करड़ाई टली कोनी है। अरे मन्ने बेरा है, लखा नाम लिया उनने, अर लखन यो काम करया ही कोनी, यो कैसे झूठा पड़ जाएगा? ज्ञानी जी, लखा का मैटर कोनी, घुग्गू सूर्य पे पूछताछ करेगा। सूर्य पे क्यों? क्योंकि उसने नू बेरा है, सूर्य आपका चाचा का छोरा है, और उसने बेरा पाओगा अक लीला कै चोट किसने मारी। रिश्तेदार, क्यों घबरा रहे? 751 का केस है, मैं अग्रिम जमानत करा ल्याऊंगा कोर्ट में ले जाके ना, थाने में जाने की जरूरत ही कोनी। रिश्तेदार, समझो आप बात ने, उसकी तो सिर्फ कलम चाले है। देखो जी, मेरे विचार से इसा काम होना तो नहीं चाहिए। इसा ए होगा, मन्ने तो बता दी, मेरे को तो भाज्या भी कोन जा, मन्ने तो पुलिस ही डाल ठा ले जाएंगे, जणो लाड़े खरगोश ने। या बात तो ठीक है, कस तो पूरा खा रहा हो और ब्रांच में भी दिक्कत देगा। इब तो मन्ने एक ए रास्ता दिखा बचण का। के? डीएसपी जगबीर ढांडा। वो तो किमे ईमानदार सा दिखे है। दिखे है, चेहरा बना जाओ, बात करके देखो। इस बात में तेरी में दम लागे रिश्तेदार, मैं करूंगा बात। करनी कोनी, आप उस तै मिल लो और मैं सूर्य धोरै जाके आऊँ हूँ, वो भी अंडरग्राउंड हो जाएगा। ठीक सै, तो मैं इब्बे जाऊँ। देख चाचा इंस्पेक्टर लाग रहा सै, अर घर देख जणू फाटक सै। आपां तो मजे लेणे सैं। दाऊं ठीक करके कोन गया पाइप नै बराबर ही। चाचा। जग्गी। चाचा राम राम। राम राम। कोड परा? इब्बे आऊं चाचा। ओ तेरा भला हो जा तू भी। अरे मैं तो मां पैर ले होगा तो सीधा जिमली डाल लिपटिया है। जिमली? तेरे गला मिला है जिमली? अरे लुगाइयां के लिए मिला, क्यों रुक्के मारै है? आजा बैठ जा। किमे केले काले ल्याया है के? केले क्या ल्याऊं चाचा, बालक तो सैं कोनी आड़ै, मैं ही बालक सूं। चाचा, ये भीत किस तरह धोली हो रही है, किमे साफ सफाई कर लिया करे। बेटा, मन्ने मुर्गे पाले थे। हाँ। मखा ले मुर्गड़े किमे खुबायद करेंगे तो अंडे आवेंगे और अपना नू है गात बण्या रहेगा। कुत्ते घणे हावी कोनी होंगे मेरे ऊपर। अच्छा। तो मुर्गड़ियां ने के करया, मेरे बेटे मुंह तो कुकड़ू कू और गेल्या तो ठाए गए पुंदड़ खोलिए वर्गा, और पिचकारी सीधी भीत में, जिस तरह बिहारी जर्दा लाके मरे यार, सारा नूनी चढ़ा दी। इसका पेंट करवा ले फिर। ना, पेंट तो कोन थप्पा नूनी, मुर्गे हमाल है, इसका तो टाइल लगाऊंगा। तो चाचा इसमें बारी बुरी तो काढ लिया करे। ना बेटा, छतरी माणस हूँ, बारी कोन काढूं, बारी काढण वाली आओगी स्पेशल, वा ही काढेगी। चाचा, कई दिन मिला हूँ तेरे ते, तेरी बहुत ही याद आवै थी। क्यों, याद आण नै के मैं बहू सूं तेरी? हैं? ना चाचा, दिल में है तू। मन्ने नू लागे जग्गी, तो वो बात करके आ रहा है कि? चाचा, बात कोन करके आ रहा। वो छेड़खानी कोन को देंदे बालक, जणू पंचायत होगी, जूत मारने पड़ेंगे, इन्हें बजाए दे, वो सौदा तो नहीं है। ना, इसी कोई बात कोनी। देख ले बेटा, ओड़ा, और वो नालायक, नास की टट्टी। वो चिमटा में तने बड़ा गिरवा दिया, उसकी देही देख के मेरे बाबू ने उठे रख लिया वो। और तेरा जेवड़ा खोल दिया हूँ, जा तू कर माफियागिरी। इसी कोई बात कोनी, मन्ने 10वीं करनी है, और फिर भर्ती की तैयारी करनी मन्ने। और तेरी डाढ़ी में धोली आण लागी, तन्ने 10वीं ना करी थी? उड़े इंग्लिश मीडियम थी, कोनी आई समझ में। आड़ै तो मैं पहला झटका में पाड़ जाऊंगा। चलो कर लिए ले, मेरा तो किमे जोर पड़ा ना, बाकी थोड़ा सा ध्यान तै, ईमानदारी तै। कदे भेजो बुढ़ाना में और हांडा टोंदा भंडारी। चाचा, यो छल कपट कोनी मेरे में। मन्ने एक किस्म का भाठा जाणिए, जड़ै गेरेगा ना उठै पड़्या पाऊंगा। चलो ठीक सै, देखांगे ले। बाकी रोटी तो पाणी आंदी होगी तन्ने? रोटी तो कोनी, बाकी हलवा बनाणा आवै। बेटा, तू बंदा खाऊ लागै सै। मेरे भाई ने दुखी आके भेजा है तू। वो नू सोचा जणू चिमटा थोड़ा खाओगा, लेकिन वो उसकी घस लिकाड़ेगा। अरे चाचा, मैं तेरी सेवा करण आया हूँ, पो दूंगा रोटी भी, सारे काम कर लूंगा मैं। चलो कोई बात ना, भूखा हो गया, रोटी राटी खा ले भी। चाचा, मैं जूस पी के आया हूँ। क्या का? गंडा का। ए पागल, क्यों पीसे लाए? गंडा लेके नुए चूस ले रहे। ओमवीर, थोड़े दिन नै या उठाली लेणी बंद कर भाई। क्यों भाई साहब, क्या था? भाई, गुग्गू बाल हो रहा है, अर किमे न किमे अड़बायद कर देगा। जब तक उसका किमे समाधान नहीं काढां ना, इतना बोल बाले रहो। थाणा मंथली पहुंचाण लाग रे आपां भाई साहब। ओ भाई, मंथली मंथली किते जाएंगी? जिद मन्नै बता दी ना, घणा वकील ना बणे, अपणा गाम में ड्यूटी आ रही है। चलो ठीक है, उधार है फिर? उधार जाबक बंद, अर जै किसे तै दे दी, सारी तेरे लिख दूंगा। चलो ठीक है फिर, मन्नै क्या देणी है, आप घुग्गू तै काली मान गए। अरे बात काली मानण की कोनी, घुग्गू गद्दा गद छापे मारेगा जब माल पकड़या गया तो। अर आपां नै घुग्गू की कितनी खराब माटी करी तन्नै बेरा है, उसका छोरा लक्की दे ही दौड़ रखी। चेपणा है। रुक, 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 रुक। बंद कर। क्या हो गया साहब? दिन हो गया, 1000 रुपया चालान कटवा ले। नंबर प्लेट नहीं है, छोटणे अक्षर लिखवा रखे हैं, टाइट पे हेलमेट कोनी। मैं तो जुआर ल्याऊं अड़े। फिर मैं कद नू कहूँ तो ड्यूटी पे जा है। यो के मोटरसाइकिल है साहब? मोटरसाइकिल है और हेलीकॉप्टर सै यो? थामने इसका पाछा काट रखा है। क्या मोटरसाइकिल है साहब, रेडी नहीं रे। रेडी? तड़कै तू टिक्की बिंदी लगा लेगा तो तन्नै लुगाई मान ल्यां हम। तो गाम ही गाम में कितना चालान कटण लागे, खेत में जांदे के। हाँ, तो रोड नै तो फोड़ो हो, साइकिल तो बणा ले रहे हो जुगाड़, रिक्शा बण जा रहा अपणा निफराम। जल्दी काट दे, चार पहिया चलाण लगा नहीं। अरे, एक और। एक और नहीं काट दिया तन्नै। जरे बजना कर, पीसे काट। साहब, मेरे तो ये पीसे पड़े हैं 500, ये ले दे कर लो किमे। मैं थोड़ा सा गरीबां कान देखूं, उसका फायदा ठाएगा के? चल निकल तौला। यो खड़्या पास में छोरा डाटै नै तू झोल सपेले की रे, तू एक पे बोल सपेले की। के बात है, खागा? इतना कड़वा कड़वा देखणा रहा। नू कर, तू चलदा बण यां तै। चल्या तो जांगा मैं, अड़ै प्लाट कोनी कटवाऊं। नू बता, तेला भाई धोरै कित सै? काम बोल, के सै? काम तो यो सै, उन्नै छोटी मोटी कहा सुनी की मेरी दरखास्त दे रखी। के कहा सुनी की? तन्नै थप्पड़ मारा था मेरे भाई कै। ठीक है, ऐन वक्त पे मैं नहीं था वहाँ, ना तो नाश ही होणा था। भाई मामा वाली भाषा में कड़वा कड़वा बोला ना, ये भाईचारा में चालै कोन्या। अच्छा, तन्नै वो थप्पड़ मारा था, वो भाईचारे में सही है? थप्पड़ लग गया, उसका भी लिकड़ा भाईचारा में। लोगां के बहकावा में आके थाणा तहसीली किसी। थाणा तहसीली नहीं, इब मैं आया हूँ और कुछ भी होणा बाकी है। हैं? 1 घंटा है फालतू बकवास करण लाग रहा है। पहले लोगां पूछ ले मैं कौन सूं, फिर आके लड़ी मेरे गेल नहीं। अरे तो जा ना। चल देखूं तन्नै भी, देख लिए। माल दोबारा लेणा पड़ेगा, सारा तो डिग रहा। यो भी तेल बगाओ है, इन्हें तो आप आला तकाजा लाग रहा है। ओहो, यो के करणा है? पावर दिखाणा है आप आली। कई दिन में बाल तावड़ा ही घाल देंगे उल्टा। लखा कित सै? डंडा किस कानी करे? पेट कानी। फिर मैं लखा हूँ? लखा कोन, तू तो मक्खा है। धुम्मा छोड़ के फिर फंसाऊंगा तन्नै। मक्खा कोनी मैं, बब्बर शेर सूं। के ठा लिया लखन तेरा? अच्छा, लखन ने लीले पै जानलेवा हमला करया है। फिर करो ना तफ्तीश गाम में, करो निम्मा धर्मी, भरो पेटा, जो लखा गाम में भी हो तो। लखा तो तन्नै ओळा थोड़ा आड़ै ही कर रख्या है, लेकिन मैं ढूंढ लूंगा, सूंघदा सूंघदा। आड़ै का ए हूँ मैं, किते विदेशी कोनी। लीला नू कही है, जिसने उसका मुंह दबा रखा था ना, उसने लखा का नाम लिया है। अच्छा, लीला तो बेहोश था, कड़ै तै सुण गी उसने? बेहोश वो बाद में होया है, जद उसके सर में चोट लागी है। के तो उसनै भेज दे, कड़ै तन्नै लको राख्या है, नहीं तन्नै ठावांगे, देख ले। वर्दी का फायदा उठाणा चाहोगे? ना, लीला नै इंसाफ दिवाणा चाहूँ हूँ। और वो सूरी आपका चाचा का लड़का, कित सै वो? 23-25 लाग रही उस पै। 23-25 क्या की? 7-51 थप्पड़ ए तो मार्या था। और उसमें कोर्ट में हाथों हाथ जमानत मिल जाएगी, बाड़ में मूती बाहर ना लिकड़ै। मुजरिम नै कोर्ट में ले जाण का काम म्हारा सै, तेरे पर गिण पड़ा कोनी। थाणा में पेश कर दिया उसनै कल। क्यों, थाणा में तळेगा हमनै? तळूंगा जिद थाम नहीं पूछोगे, ठीक है? जा खोल दी तेरी गुलामी। मेरी गुलामी तो खुल गई, तन्नै पता चलेगा। वो तो बौखलण लाम कर दी म्हारा, तेरे बरगे थानेदार हैं, तीसरे दिन फीत पाटैं, ठीक सै? पेश हो जाणा कल। अरे तेरा तो इलाज बांध दूंगा, डट जा मैं। सूर्या, बैठ उरै। के काम था? काम है, बैठ। एक बात बताऊं सूर्या, तेरे में दिमाग नाम की चीज कोनी। तू लागदा कोनी तेरी हरकतां देख के, अक तू ज्ञानी के ताऊ का छोरा है। क्यों, के बात होगी? अरे बात भी कोनी हुई। तू 1 घंटा हो गया उसका धोळू वाले भाई के पिलम रहा, केस पे केस करण लाग रहा। थमने सुनी कोन्या, वो कितना मुंह तै बाहर बोलना था। टेम देख कौन सा है, वो किसी ने कही है ना, घेटी पे पां धरया हो ना, तो उसने सहलाण में फायदा है। सहलाण में फायदा है, समझा कोन्या मैं। एक केस तो तेरा पहले हो रहा है, ये दूसरे की तैयारी करण लाग रहा है। थाने में कौन बैठा है? घुग्गू। ये तेरे अच्छे काम है के? दिमाग में है के ना किमे? के करूं, बोल गिल सर पै आवे है, इसे कितने ठाडे हो गए ये। हाँ, बिल्कुल ठाडे हो गए। तन्ने थप्पड़ मारे ना जिद पाछे। फिर मेरा एक बोक नीलाम कराए सुसरे। सूर्या, घणी फुकाड़ ना मारे, ये भी एकले कोनी, इनके सारे लाग रहे हैं। अपना टेम विचार ले। कौन ले रहा सारा ऐसा वो? घुग्गू। अरे एक बात और सुन ले, तन्ने ठा होगा वो। खुद तो मरेगा, मन्ने भी मरवाओगा। चाल, तन्ने इसी जगह बताऊंगा। किते? जड़ै तू अंडरग्राउंड रहोगा। खड़ा हो, आजा। 23-25 ठोक रखी तेरे ऊपर उसने। फिर ये कित लेके जा मन्ने? मेरे गेली चाल। मनदीप। हाँ जनाब। कल कितना माल आया? 5000 सर। बस, ऊपर लिखा उस टटोली, नीचे दिन भूल गए। तो सर इतने ही आते हैं अभी तो। अरे इतना तो काम कोन चल रहा है, निर्दयी बन जाओ पूरी ढाल तक, कसाई बन जाओ। और ये मेज के नीचे कौन आती का हाथ दे दे कर रुपये ले है ना, ये भी बंद करनी पड़ेंगे, पुराना तरीका हो गया यो। तो क्या करें सर? अरे कोई चाला लिया कच्छाधारी, उसती कह के भाई पीसा ने भीतर कर ले सारया ने, पतीला नीचे, और यो कोड वर्ड बना ले भाई, चाय पी लो, बस वो आप दे देंगे उसती। कदे सर फिर चाला मरवा दे। अरे इतना पूर्वी पूर्वी अब ना सोचे, अपना महकमा फेर लेगा इस मामले में। सर, सर, फोन आया है। किसका? मुखबिर का। मुखबिर का? के कह था? सूर्या की लोकेशन का बेरा पाट गया सर। हैं? मु कीकर रो प्रेमी, वा छिनार री छाव, म्हां दोन्या को दूर छेगा। मु कीकर रो प्रेमी, वा छिनार री।